कठुआ स्टार दे विच में तुसें सारें दा मता मता मल्हार करना। और अज्ज में नगरी म्युनिसिपल कमेटी दे विच आं, जित्थै नवनियुक्त बख्तावर सिंह होरें जेह्ड़ी ऐ अपनी कुर्सी जेह्ड़ी ऐ ओह् संभाली लेई ऐ। इक बड्डी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ उं'दे पर पेई गेई ऐ। और वैसे कुर्सियां संभालदे ते ओह् बड़े चिर होई गेआ, क्योंकि पार्षद बी जेह्ड़े हे ओह् रेही चुके दे न और अज्ज ऐसा मौका मिलेआ उ'नेंगी कि अज्ज ओह् चेयरमैन दी कुर्सी पर बैठे दे न। मात्र इक दो दिन क्या होआ हाले उ'नेंगी शपथ लेदे, और अज्ज उं'दे कन्नै अस इंटरव्यू करा दे कि नगरी गी चार चन्न लाने आस्तै ओह् केह् तरकीबां लेई बैठे दे न और केह् तरीके अपनाङन जेह्दे कन्नै विकास दी गति जेह्ड़ी ऐ ओह् बधी सकै। ते आओ उं'दे कन्नै गल्ल करने आं। साहब जी, तुं'दा ते पैह्लें बहुत बहुत मुबारक दिन्ना तुहानू कि तुस जेह्ड़ी ऐ चेयरमैन बने ओ। Thank U. एह्दे कन्नै गै मिगी सनाओ कि हून जि'यां में गल्ल करा करदा हा कि विकास जेह्ड़ा ओह् पैह्लें दा गै चला करदा ऐ, लेकिन तुस केह् प्लान बनाए दा ऐ नगरी आस्तै, किस तरीके दा विकास जेह्ड़ा ऐ तुस कराना चांह्दे ओ? सारें कोला पैह्लें ते में स्टार न्यूज़ दा धन्यवाद करना चाह्न्नां कि जेह्ड़े स्टार न्यूज़ आह्ले मेरे भाई मनीष जी आए न इंटरव्यू लैने बास्तै, बड़ा बड़ा thanks करना। उस तो बाद गल्ल चलदी ऐ साढ़ी कि चेयर पर सैटरडे ओथ लेई ऐ में। उस तो बाद चेयर पर बैठा आं। हून अगली प्लानिंग चलनी ऐ मेरी कि काफ़ी देर पैह्लें 2005 कोल लेइयै काउंसलर रेहा में, काफ़ी प्रेसिडेंट आए और केइयें कन्नै कम्म कीता तुसें? केइयें कन्नै कम्म कीता, बहुत कुछ सिक्खेआ प्रेसिडेंट कोलों। अज्ज 2018 दे बिच जिसलै काउंसलर बनियै आए अस, ओह्दे बिच साढ़े प्रेसिडेंट अनिल सिंह होरी, फर्स्ट प्रेसिडेंट साढ़े आए न मैम शशिकांता मैडम जी, उस तो बाद आए साढ़े अनिल सिंह जी। काफ़ी तजर्बेकार आदमी ने ओह् बी, और मैम होर बी तजर्बेकार ने, अच्छा कम्म कीता उ'नें। पर ओह्दे बिच चीज एह् ऐ कि अपने अपने टाइम दे बिच हर आदमी अच्छा कम्म करदा, अपना अपना तरीका होंदा। अपना अपना तरीका होंदा। और एह्दे बिच एह् चीज ऐ कि अगर प्रेसिडेंट चलदा ऐ, ओह् कुदे बलबूते पर चलदा ऐ? एज ए काउंसलर, जेह्ड़े पार्षद। पार्षद दे बलबूते पर चलदा ऐ, क्योंकि पार्षद ही बनाई सकदे न ते पार्षद ही ढाई सकदे न। अच्छा, उस तो बाद एह् ऐ कि डेवलपमेंट हर इक करांदा। अगर डेवलपमेंट होंदी ऐ पिंड दी जां कुछ बी होंदा ऐ, कोई बी कम्म काज बगैरा लोकें दी बेहतरी आस्तै ओह् करदे आ प्रेसिडेंट, ते ओह् ओह्दे बिच श्रेय ऐ, श्रेय जेह्ड़ा ऐ ओह् काउंसलर बी मिलना चाहिदा। काउंसलर दा बड़ा इक योगदान होंदा ऐ, उ'नें बनाए दा होंदा, कुर्सी उप्पर ब्हाले दा होंदा। ते अपने अपने टाइम च हर बंदा अच्छा करने दी कोशिश करदा। बट मेरी अपनी राय ऐ कि मेरी पार्टी ने मिगी आदेश कीता ऐ कि बख्तावर जी, चेयर पर बैठना तुसें। पार्टी दा बहुत बहुत धन्यवाद करना चाह्न्नां में। साढ़े यशस्वी नरेंद्र भाई मोदी जी, प्रधानमंत्री, उं'दे नेतृत्व दे बिच अस कम्म करे करने आं और जो उं'दे आदेश आंदे न, उं'दे मताबक चलने आं। डेवलपमेंट, हर चीज अस ओह्दे लेई हर समें त्यार रौह्ने आं। बिच एह् ऐ कि रेही गल्ल हून नगरी म्युनिसिपल कमेटी दी, विकास बड़ा होआ ऐ, काफी होआ साढ़े पिंड दा विकास, साढ़ी म्युनिसिपैलिटी दे बिच। बजूह चन्न लाई दा कम्म, बस अड्डा, शॉपिंग कॉम्प्लेक्स। शॉपिंग कॉम्प्लेक्स, फिर होर ग्रांट्स बगैरा जो कि साढ़ी आइयां न नगरी टाउन दे बिच, काफी कम्म जेह्ड़े करवाए न असें। और ओह्दे बिच अस चाह्न्ने आं कि जिन्ने बी हून कम्म अग्गें चलाने न असें, उं'दे बिच साढ़े होर तेजी लाई जाग। होर तेजी लाई जाग ते अस कम्म गी अग्गें बढ़ाना चाह्न्ने आं। इस टाउन दी डेवलपमेंट बास्तै अस कुसै बी हद तक्कर और विद काउंसलर, में अपने काउंसलरें गी सारें गी एह् गलाना चाह्न्नां कि सारे कट्ठे होइयै इस पिंड दी डेवलपमेंट बास्तै कम्म करन और मेरे कंधे से कंधा मिलाकर, कंधे कन्नै कंधा मलाइयै मेरे कन्नै चलन और पिंड दी डेवलपमेंट बास्तै कार्य करन, ताकि हो सकदा में 2 म्हीने जां 4 म्हीने जिन्ने बी ऐ मेरे, क्योंकि टाइम दी बड़ी कमी मसूस होई ऐ, 2-4 म्हीने बिच में नेईं कुछ करी सकदा जां करगा कुछ, ओह् मेरी अपनी के लेकिन तुस चांह्दे ओ जेह्ड़े कम्म न ओह् कंप्लीट होई जान? कंप्लीट होए, जेह्ड़े बी कम्म न नगरी दे, ओह् सारे कंप्लीट करने न। और ओह्दे बिच जिन्नी मेरी कोशिश होग, में उस कोशिश गी और इं'दे लोकें बास्तै अपना तन मन जो बी ऐ, पूरी निश्चा और पूरी निश्ठा कन्नै अपने कम्म, गांव दे जेह्ड़े कार्य ऐ, ओह् करवागा। चेयरमैन साहब, तुस एह् बी गला करदे हे कि मेरे दरवाजे लोकें आस्तै खु'ल्ले न। हां जी, हां जी, हां। पैह्ली गल्ल साढ़ी एह् होंदी ऐ कि सानूं जनता ने जिताइयै भेजे दा होंदा। एह् जनता दा प्यार ऐ, जनता दा सैह्योग ऐ कि जेह्ड़े अज्ज अस इस चेयर पर बैठे आं। मेरी चेयर निं ऐ, एह् जनता दी चेयर ऐ। जे अगर जनता सानूं इत्थै बठांदी ऐ, जनता लेई अस 24 आवर्स, डे एंड नाइट, अस जनता दे कार्य करने वास्तै त्यार आं। और बख्तावर सिंह इक म्युनिसिपैलिटी दा चेयरमैन निं ऐ, प्रेसिडेंट निं ऐ, एह् पूरे टाउन दा चेयरमैन, प्रेसिडेंट ऐ। कोई बी आदमी आई जा, कोई बी साढ़ी जनता दा आदमी आई जा, मेरे घर च आई जा, जिसलै मर्जी साढ़े दफ्तर च आई जा, कोई बी कार्य होग, कोई बी डिपार्टमेंट दे बिच, चाहे ओह् साढ़ा कोई बी डिपार्टमेंट होऐ, बिजली होऐ, पानी होऐ, पीडब्ल्यूडी होऐ, जिन्ने बी साढ़े डिपार्टमेंट न, उं'दे बिच अस उं'दे हैल्प करगे और सारे कार्य करने दी कोशिश करगे। इन्ना साढ़ा सैह्योग रौह्ग, बाकी कोई ऐसी गल्ल निं ऐ। जय हिंद, जय भारत। तुस दिक्खा करदे हे नवनियुक्त बख्तावर सिंह हुंदे कन्नै गल्ल होआ करदी ही, जेह्ड़े प्रेसिडेंट न म्युनिसिपल कमेटी नगरी दे, ते उ'नें जे गलाया कि साढ़े जेह्ड़े दरवाजे न ओह् लोकें आस्तै खु'ल्ले न, और जिसलै मर्जी आए। उ'नें बड़ी शैल जेही गल्ल गलाई कि इत्थै जेह्ड़ी कुर्सी जेह्ड़ी ऐ ओह् मेरी कुर्सी ते है निं ऐ, एह् जनता दी कुर्सी ऐ और जनता गी समर्पित ऐ और में जनता आस्तै आं। जे लोक आङन मेरे कोल ते में ओह् जेह्ड़े कम्म जेह्ड़े न जरूर करङ, क्योंकि उ'नें गै चुनियै जेह्ड़ा ऐ मिगी भेजे दा। और नगरी आस्तै जिन्ने बी कम्म इसलै लग्गे, उ'नें आखेआ मेरे टैन्यूअर च में एह् पूरी कोशिश करङ कि जिन्ने बी कम्म लग्गे दे न ओह् पूरे होई जान। हून आने आह्ला वक्त दस्सग कि प्रेसिडेंट जेह्ड़े न ओह् किस तरीके कन्नै विकास कार्य करांदे न। कठुआ स्टार च मनीष खजूरिया, कैमरामैन साहिल कन्नै। धन्नवाद।